জয় মা লক্ষ্মী দেবীর জয়। মা লক্ষ্মীর করুণাশ্রয়ে আপনার জীবন হোক আলোকিত, সেই কামনায় শুরু করছি আজকের ভিডিও। নমস্কার ভক্তবৃন্দ, মা লক্ষ্মীর এক মহাশক্তিশালী ভিডিওতে আপনাদের জানাই স্বাগত। আজ আমরা শুনব মা লক্ষ্মীর এক অতি পবিত্র শক্তিশালী মন্ত্র, যা দারিদ্র দূর করে, আর্থিক উন্নতি আনে এবং সংসারে সুখ, শান্তি ও সমৃদ্ধি স্থাপন করে। বিশ্বাস এবং ভক্তি নিয়ে মাত্র 11 বার কিংবা 21 বার এই মন্ত্র জপ বা শ্রবণ করলেই সৌভাগ্যের দরজা খুলে যাবে। মা লক্ষ্মীর কোমল আলো এখন আপনার চারিদিকে ছড়িয়ে পড়েছে। দারিদ্র্যের অন্ধকার দূর হচ্ছে, আর্থিক উন্নতির পথ খুলে যাচ্ছে। আপনার পরিবারে আসছে শান্তি, সৌভাগ্য এবং অবারিত সমৃদ্ধি। এমন মনোভাব নিয়ে এই মন্ত্রটি কিছুদিন জপ বা শ্রবণ করবেন। যদি মন্ত্রটি আপনাকে শান্তি দেয়, তাহলে এই মন্ত্রের উপর বিশ্বাস রেখে প্রতিদিন জপ করবেন। বিশেষ করে বৃহস্পতিবারে মা লক্ষ্মীর পুজো শেষে এই মন্ত্রটি ধ্যাননিষ্ঠভাবে জপ করবেন। এতে আপনার জীবনে শুভ শক্তি প্রবাহিত হবে, ধন, সুখ এবং আশীর্বাদে ভরে উঠবে প্রতিটি দিন। মা লক্ষ্মীর কৃপা আপনার উপর সদা বর্ষিত হোক, সেই কামনায় চলুন ভক্তগণ, আজকের মন্ত্রটি আমরা সকলে মিলে 108 বার শ্রবণ করি। ভিডিও ভালো লাগলে একটি লাইক করে কমেন্ট বক্সে জয় মা লক্ষ্মী দেবী লিখে আপনার ভক্তি জানাবেন। ওম শ্রীম মহালক্ষ্মী নমঃ। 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 ওম শ্রীম
महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं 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 महालक्ष्मै नमः। ॐ
श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः।
ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै
महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं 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 महालक्ष्मै नमः। ॐ